का तू लोग जानत तारा लोग आज खेसारी लाल यादव के एगो नया गाना आइल बा जवना के बोल बा रखले बारू पाँव भर आ हिलैले बारे गाँव भर। हिलौले बारू गाँव भर हैं हिलवैले बारे गाँव भर। अरे रखले बारू पाँव भर हिलौले ओहो अभी समझ में आइल रखले बारू पाँव भर आ हिलैले बारू गाँव भर। अच्छा का तू लोग जानत तारा लोग एजिया सेव और टमाटर के बात नइखे होत एजिया तक केरा के बात होता। कैसी अपमानजनक बातें कर रहा है। अरे अरे गलत मत समझ लोग मर्दे एजिया खाए वाला केरा के बात होता। तो मस्ती मजाक के दूर करे के आ थोड़ा गानवा के बारे में जान लेवे के। क्या बात है चलिए शुरू करते। अरे भैया ये खेसारी लाल यादव हैं और ये अश्लील गाना भी इज्जत से गाते हैं और इन्हें कोई कुछ बोल दे तो कहते हैं तुम्हें पूरे खानदान को बाट लगा। आरु ना तो ये सब हमनी छोड़ के अब हमनी देख ले के गाना के वीडियो क्वालिटी के बारे में। तो गाना के वीडियो क्वालिटी एकदम चुम्मेश्वरी बा। आ खेसारी भैया हई जब कमर हिलावत तरन्नू तो हमार मन से एक गो बात निकलता। गाना के म्यूजिक लिरिक्स सब कुछ ठीक बा लेकिन गाना के मॉडल के बात कर लिया तो थोड़ा सा फीका बा। जाए करे जा टू में जॉन रली हनु उ बड़ी मस्त रली है। साले तू मस्त ठीक बनी। ई गानवा में एगो छोट मोट कहानी बा त आवा लोग जान लेवे के। त कहानी ई बा कि हीरोइनिया सेव संतरा केला बेचेले त गांव के कुछ बनचर लइका होला सन हमार कैमरा में नहीं सन उ मांगे लागे सन पीछे घूम के किए एगो दाना त खेसारी हीरोइनिया ना देले त खेसारी भैया कहेलन त हीरोइनियो कहेले आ एही गनी खेसारी भैया मांगेलन आ हीरोइनिया ना देले आ पूरा गांव भर एही चक्कर लगवा देले। तो लास्ट में खेसारी भैया कहेलन अब कितना हिलेबू हिला के गिरा देबू का। कहे